नमस्कार, जय जोहार, राम राम। मैं तो गांव देहात वाला आदमी हूँ। सीजी नरेश के माइक मोर हाथ में कैसे हे, एकर लिए पूरा वीडियो देखे लगे। तोर रिश्ता कैसे मोर तो हो गए? नहीं। कैसे रे रगड़ी, जब देखबे तब मोर हमर छत्तीसगढ़ ला बढ़ावा देवा, बढ़ावा देवा, बॉलीवुड ला हट के हमर छालीवुड में भी आवा। कैसे जानू, 3-4 दिन हो गए, ते मोला फोन नहीं करे, गुस्सा हवस का जी इसे कहिके। तो बोलथे, अरे भैया, ते मोला फोन वोन मत लगाया कर, तोर पारा के टुरा मन कहात रहिस, तोर टोनी अउ झुपे बजा। मैं के, कोन रोगहा किस, नाम बता, पर मुर्दर रेंगहा करके। लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर दबा के करहू। अउ जेला झुपे बर जाना होही ना, तो संपर्क कर लेबे। हाँ, बिल्कुल कर सकत। ओ दे, बैगा बलाल कहीं कहा तू। आगू में खड़े हैं। बैगा घलो खड़े हैं। अब पिक्चर देखे बर आओ, तही मोर सोना। जय जोहार। और ये पिक्चर बहुत ही सुंदर है युवा पीढ़ी मन बर कि आज के लइका मन ह 12 बजे रात तक जगत रथे फेकू वाला आईडी में कि सुंदर सुंदर लड़की मन के, हीरो हीरोइन मन के प्रोफाइल देख के वो लइका मन बहुत अच्छा सीखे। और माता पिता मन बर भी कि अपन लइका ला इसने चीज में ढालो मत, जब 10 बजथे तो अपन मोबाइल अच्छी लेना। जो हत्यारा के वो करथे, कांड करथे, वो बहुत ही बढ़िया सीख है। जे वो घटना नहीं करे, ओकर मन के जान जाथे। तो बताना तो नहीं चाहा, लेकिन रहस्यमय पिक्चर है। आप मन आवो, देखो। और संजय भाई ला बहुत बहुत गाड़ा गाड़ा बधाई, हमर सोनाली बहनी ला बधाई, जो पिक्चर के पूरा टीम है, ओला बहुत बहुत धन्यवाद कि ये हमर जनमानस में एक सुंदर संदेश लेके आए है। और ये पिक्चर ला देख के अपन घर में, परिवार में एक अच्छा संदेश जाही, अपन युवा पीढ़ी ला अच्छा जीवन जिए के मौका मिलही। बहुत अच्छा लगिस पिक्चर देख। महिला हो चाहे जवान हो या पुरुष हो, सब ला ये फिल्म बहुत पसंद आए हे। जी भैया, आप मन देखे फिल्म? नहीं, अभी देखा नहीं है। देखे बर आए हो, कहात हे? तड़फड़ छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। आज हे हमर साथ में सीजी नरेश भैया। भैया, पिक्चर कैसे लगिस? सबले पहली बहुत बहुत धन्यवाद गीतेश भाई, ये माइक ला संभाले बर। और पिक्चर बहुत ताबड़तोड़ है, जबरदस्त पिक्चर है। और पूरा नहीं देखे हो, जहां तक देखे हो, बहुत शानदार लगिस हे। और आप मन अतका दूरिहा ले आए हो, ओकर बर बहुत बहुत धन्यवाद। अरे भैया, आप मन बुलाओ, हम मन नहीं आबो, इसे हो सकथे का? नहीं। लेकिन पिक्चर के कोई गाना आप सुने हो, कैसे लगिस ओला? गाना तही मोर सोना जो गाना है, जो टाइटल सॉन्ग है, वो बहुत प्यारा है। वैसे भी पूरा गाना मन अच्छा अच्छा है, लेकिन वो टाइटल सॉन्ग ज्यादा अच्छा लगिस मोला। जी। तो अब का बोलो मैं, नरेश भैया सबो झन ला पूछी डरे हे, अब पिक्चर देखे बर आओ, तही मोर सोना। देखे बर तही मोर सोना। धन्यवाद। धन्यवाद। संगवारी हो, तही मोर सोना फिल्म में बहुत ही सुघर किरदार निभाए हे हमर साथ में विजेता मिश्रा जी हे, और आज ये फिल्म लग चुके हे, का कुछ एकर कहना है और दर्शक मन ला का कुछ अपील करही? जी मैम, सबले पहले तो आप मन के बहुत बहुत स्वागत। Thank you. जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन ला बस यही कहना चाहूँ कि हमर छत्तीसगढ़ी ला बढ़ावा देवा। हमेशा जन भी पिक्चर लगथे, हमन यही गोहार करथन अपन पब्लिक में कि हमर छत्तीसगढ़ ला बढ़ावा देवा, बढ़ावा देवा, बॉलीवुड ला हट के हमर छालीवुड में भी आवा। और बहुत बेहतरीन मूवी है, मया दुलार प्यार ले हट के अपन थ्रिलर मूवी है। मतलब पहली बार ऐसे मूवी आए है जेमे एकदम सस्पेंस है, अब का होही, अब का होही, मतलब पब्लिक ला तो सीट नहीं छोड़न दे हमन ये पिक्चर में। और बहुत बेस्ट मूवी है, बहुत अच्छा है, तो आप मन देखा, अपन मया दुलार प्यार जरूर बरसावा हमर पिक्चर बर। तो जय जोहार छत्तीसगढ़, बस अत्ते अपील करना चाहूँ मैं दर्शक मन ले। जी, अच्छा, आपके जो सीन रहिस हे ना, दर्शक मन के हूटिंग हमन देखत रहेन, चिल्लाना रहिस हे बहुत ज्यादा, तो आपके किरदार के बारे में थोड़ा सा बताते हो आप मन, एक आध सस्पेंस अगर छोड़ के। सस्पेंस तो मैं इसे मोर किरदार में हावे नहीं, थोकन चुलबुली नटखट मैडम के दिखाए हे, रोजी मैडम जेन अपन स्टूडेंट ला पसंद करत रहिथे। बस आप मन आवा, वही मैं बता दूं तो फिर पिक्चर देखे ला कैसे आहा, तेकर सेती अभी मैं पूरा पूरा नहीं बतावत हूँ, आवा देखा पहली। संगवारी हो, ये देख सकत हो हमर साथ में फदामा है, और वैसे आप मन ह नाराज झन हो, यहू नाराज नहीं हो, काबर कि एकर कैरेक्टर है वइसने नाम से है, फदामा के नाम से फेमस है। और आप मन इंस्टाग्राम में जो सुनथो ना, दू झन टूरा टूरी मन बहुत कभू कभू प्यार के गोठ, कभी अउ कुछ कहीं, अरे तोर घर में तोर बाई है, ऐसे ऐसे बोलत रहिसे, वो दुनियादारी बहुत सारा जो कॉमेडी वाले है ना, वो सब मन आवाज है इंखरे हरय। तो आज एमन फिल्म देखे बर आए है, कौन सा पिक्चर? तही मोर सोना। और साथ में पिंकी साहू, ये तो फिल्म हवच, एकर लास्ट में, एकर पहली जो हमन इंटरव्यू ले रहे थे, मैं डाले छन, तो दोनों जन से गोठियाबो। और साथे साथ दर्शक मन जो अभी तक नहीं देखे, ओमन ला का कुछ अपील करही एमन फिल्म देखे बर? सबले पहले आपके स्वागत। तो जय जोहार संगवारी हो, मोर नाम है भूमि साहू, जेला आप मन फदामा के नाम से जानता हो। त पिक्चर ह तो अच्छा लगिस हवय, देखे सस्पेंस मूवी है, त बहुत ज्यादा ही अच्छा लगिस हवय। त आप मन से गुजारिश ये हवय कि आपो मन आवव, देखव। अउ पिक्चर ला देखे एकदम उतावला रहेन गा, काबर कि अब फदामा आहे तो सुखड़ू भी आही करके, ठीक है, लेकिन सुखड़ू ह मोला धोखा दे दिस ना। हर टाइम इसने करथे, मोला अकेला भेज के खुद नहीं आय, चल मैं आत हूँ करके। हमेशा वो शूटिंग में गे हवय, वो नहीं आइसे, राकेश नहीं आइसे, साथ में पिंकी आइस हवय, हमन दोनों कोई आए हवन। एकर भी कैरेक्टर है ओमा छोटे से, अच्छा लगिस हवय, बहुत अच्छा लगिस। तो आप मन से यही गुजारिश करना चाहूँ कि आप मन आओ ज्यादा से ज्यादा संख्या में और हमर छत्तीसगढ़ी फिल्म ला बढ़ावा दो। अच्छा, जैसे बोलिस ना सुखड़ू नहीं आया करके, तो सुखड़ू के नाम ला बताना चाहता हूँ, लोकेश साहू नाम है, जो कि एकर साथ में काम करथे वो भी, तब वो ही नहीं आया, सुखड़ू में कंफ्यूजन झन हो। जी, आप का कहना चाहो? सबले पहले बधाई हो आप ला, ये फिल्म लग गे। बहुत बहुत धन्यवाद। बहुत खुश हूँ, मोर पहली फिल्म आ चुके फाइनली, तही मोर सोना। लेकिन आज कहाँ है सोना मन, कहाँ है? बने नहीं, ये तो मोर बहनी सोना। अच्छा, यही सोना है। सीजी क्वीन सोना। सीजी क्वीन सोना। हाँ, अच्छा। यही मोर सोना है। तही मोर सोना। हाँ, फाइनली एकरे इंतजार रहिसे, तही मोर सोना के। एकरे इंतजार रहिसे, यही बेचारी धर के मोला यहाँ तक लइसे। तो ये बीच में दोनों जन के का डायलॉग हो जाए दर्शक मन बर? हाँ यार। अगर फिल्म से रिलेटेड हो। हाँ यार, बोल ना यार, रगड़ी। हमर मन के कैरेक्टर भी रहिस भाई, हाँ, सुखड़ू रगड़ी फदामा करके, हाँ। जो कि हमर यूट्यूब में हवे, फैमिली प्रोडक्शन में, त देखू, बहुत मजा आई। हमन दोनों कोई सौतन बने हवन, बहन अरे, झगड़ा होके दिखा दो तो थोड़ा सा। कैसे मोर डौका तोला उठ उठा के भाग भुगा के लाने का, ते मोर घर में आए और पूरा धरे पकड़ के अपन मइके में लेके जोर के जावत हवस ने। त तोर का पिरात हे? तोर चीज ला तो नहीं खातन। त काकर चीज ला लेगथस? तोर डौका है का? पहली तो मोरे डौका रहिस ना। तोर रिश्ता कैसे मोर तो हो गए? हैं? नहीं कैसे रे रगड़ी, जब देखबे तब मोरे तो संगवारी। ए रहिस हमर चैनल के, फैमिली प्रोडक्शन के, जेमा सुखड़ू फदामा नाम से अगर सर्च मारो, हमर वीडियो मिलही, जेमा मोर सौतन बने रहिस रगड़ी करके। और हमन हा कैमरा के आगू में लड़थन गा, पाछू में नहीं लड़न। सग्गे दोनों बहिनी है और घर में दोनों जन एक ही थारी में खाथे मन हा। तो ऐसने है कुछ कहानी इंखर मन के, और मतलब सोशल मीडिया में आप मन फॉलो कर सकत हो और ये फिल्म ला आके आप मन देखो, तही मोर सोना। तो एक चीज अउ, चालू करना, एक चीज अउ बोलना चाहूँ, जैसे कि भैया बताइस हवय हमर मन के आवाज हा, त ओकर क्रेडिट तो हमन ला ज्यादा नहीं मिला, त मैं वीडियो के माध्यम से बोलना चाहूँ, वो आवाज हा कुंदन साहू अउ मोर रहिथे सीजी क्वीन सोना के। त मतलब बहुत झन हमर आवाज नहीं देवय। क्रेडिट मतलब ना, कोई दूसरा मन है ना, आईडी में डाल देथे ना, तो पता नहीं चले कि वो हमर मन के वीडियो है करके। तो एकर माध्यम से मैं बताना चाहूँ कि वो सीजी क्वीन सोना मैं हरव, जे कि हमर मन के एक ठो डायलॉग ज्यादा वायरल हो रहिस हवे, टोनही वाला, जेमा मैं ओला पूछता हूँ, कैसे जानू, 3-4 दिन हो गए ते मोला फोन नहीं करे, त मतलब गुस्सा हवस का जी इसे कहिके, त वो बोलथे, अरे भैया ते मोला फोन वोन मत लगाया कर, तोर पारा के टुरा मन कहात रहिस, तोर टोनही अउ झुपे बर। मैं के कोन रोगहा किस नाम बता, पर मुर्दर रेंगहा करके। तो जय जोहार संगवारी हो, ये हरिस मोर आवाज। ध्यान से देखो, यही वो सोना है, यही वो फदामा है और यही वो इंस्टाग्राम क्वीन है। टोनही है, यही वो टोनही है। संगवारी हो, आप मन से गुजारिश है कि मोर इंस्टाग्राम में मोर सीजी क्वीन सोना करके आईडी है, तेला आप मन सपोर्ट करो। और मोर चैनल है सुखड़ू फदामा वीलॉग, और हमर मन के बहुत सारा चैनल फैमिली प्रोडक्शन, जेमा मोर आप मन के कॉमेडी वीडियो देखे ल मिली, पारिवारिक वीडियो। तो आप मन से ये गुजारिश है, मोर चैनल ला लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर दबा के करहू। और जेला झुपे बर जाना होही ना, तो संपर्क कर लेबे। हाँ, बिल्कुल कर सकत। वो दे बैगा बलाल कहीं कहा तू। खड़े हैं। बैगा घलो खड़े हैं। तो संगवारी हो, ये वीडियो आप मन ला कैसे लगी, जरूर कमेंट करके बताओ और चैनल सब्सक्राइब कर दो और ये वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर कर दो। बहुत बहुत धन्यवाद भैया, ऐसने मौका देवत रहिहू बार बार। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद।